राम राम जी सारया नै, देसी बोली चैनल में आप सबका स्वागत है। छोटा व्लॉग आज लेके आए हाँ गलसरी गंठी और माला का। रेट भी बहुत कम रहेगा। अर इब करवियां पे कुकरे भी डालियो, करियो करवियां नी, इब जुकर दामण का भी खूब सीजन हो रहा है, दामण कई मांगण आवा है। और ऊं भी ब्याह शादी में कोई पीलिया वगैरह देणा हो तो उसमें दामण की खूब डिमांड रहा है कि बेबे दामण बनवाणा था। तो दामण पे ये चीज बहुत सुथरी लाग्या करे, गजब की चीज लाग्या करे। तो उस हिसाब की चीज लेके आई हूँ, जोन सी बेबे ने पसंद आवा ले सके है। पीतल में रहगी ये सारी चीज, पीतल की चीज है। डिजाइन देख लियो और रेट देख लियो, रेट सबका अलग अलग रहोगा। पहला डिजाइन रहेगा अपना यो गलसरी का, या गलसरी आओगी। इसने आप मतलब कि सिंपल सूट सलवार पे भी चालेगी और दामण कुर्ता पहरो जो तो जमा एक नंबर की लुक आओगी। जुकर दामण कुर्ता पे तो जमा खिल के आओगी, एक नंबर की लागेगी। जुकर पहलड़ी लुगाई हुई है, दामण कुर्ते पहरया करदी है, चीज उसके ऊपर पहरया करदी है। वह सोना की होया करदी है, नुह थोड़ी आर्टिफिशियल होगी आजकल। तो आर्टिफिशियल चीज रहगी। और इसमें जितने भी ये मणि ये मोती दिखे सारे पीतल के रहेंगे। और एक चीज और, ये चीज जुकर आपा मतलब पूछण की नहीं होया करदी कि बेबे या धोली होगी कि ना होगी, इन्ने नहीं आपा पाणी ते बचा के रख्या करां, जुकर ना हो तो या चीज पहर कर नहा नहीं सकदे। आपने बेरा भी है, जुकर कई बेबे हरकत इसी होवा मेरे की ढाल, नु सोचा ना काढां नुए नहा ल्यां, तो वह के करियो, मतलब कि इस चीज का ध्यान रखियो, इसने काढ के फेर नहाइयो बेबे, पाणी ते जमा बचा के रखनी है चीज। बाकी पीतल की है, पीतल भी थोड़ा सा पाणी लागे तो खराब हो जाए, तो मैं न्यू नहीं कहंदी, गारंटी नहीं देंदी या काली होवे, होवे कोनी। मैं न्यू कहूँ पाणी ते बचा के रखनी है, बाकी चीज एक नंबर की है, बढ़िया चीज है। इसने आप कुकरे भी छोटी बड़ी कर सको। देखो पाछे या चीज छोटी बड़ी करण खातर दे रखी, कितनी खोल सको, कितना इसने भीड़ा कर सको, आप अपने अनुसार कर सको इस चीज ने। इसका तो रेट रहेगा 120 रुपये, सिंपल है, इसका रेट रहेगा 120 रुपये। कितने पीस ले लियो, शिपिंग आपकी अलग रहेगी, 50 रुपये शिपिंग है। 120 की तो या रहेगी। और एक इसे में डिजाइन चेंज होया है, बढ़िया चीज है, उसका रेट देखो एक बार, वा है या वाली। इसमें और उसमें आपने फर्क भी दिख जाएगा, बाकी आप देख लियो। या देखो, या चीज आओगी, गलसरी है न्यू की न्यू उसे टाइप की, मतलब डिजाइन का चेंज आएगा इसमें। डिजाइन का भी, इसमें जो ये मोती लग रहे हैं, मणि ये मोती गोल्डन कलर के हैं, तो पीतल के, बढ़िया चीज में दे रखे। मतलब कि एक तो जुकर पीतल पीतल में भी क्वालिटी का फर्क हो जाए, तो या बढ़िया क्वालिटी है पीतल की। या चीज आओगी, इस पे डिजाइन भी हो रहा है। देखो ये तोते मोर ये डिजाइन में आओगे, इसका है यो डिजाइन आओगा इस पे, एक नंबर की लागेगी, बढ़िया लागेगी। इसका रेट रहेगा 180 रुपये, इसका रेट रहेगा 120 रुपये। शिपिंग आपने देनी पड़ेगी अलग तै शिपिंग। तो ब्याह शादी में किसे भी जो फंक्शन हो उसमें आप या डाल सको, बहुत सुथरी चीज लागेगी। या 180 की पड़ेगी। और एक है गंठी, गंठी तो नु है सूट सलवार पे कुकरे पहर लियो, मैं तो खुद पहरूं एक आधी बार सूट साटां पे। मतलब आजकल लुगाई डरण लगी सोना की चीज पहरण तै कि सोना की चीज पहरांगे कदे खू नी जाए, कदे मतलब कुछ हो नी जाए। तो ये नकली चीज भी सोना तै कम कोनी, न्यू की न्यू सोना की लागे। देखो गंठी है या, इसमें बीच में टिकड़ा दे रख्या गोल्डन कलर का, न्यू ये सारा पे देखो प्रिंट हो रहा है। मतलब न्यू नी लागदी कि नकली की पहरे, पहरे पाछे एक नंबर की गजब की लुक देवेगी या। इसमें आगे यो टिकड़ा होगा और पाछे ये पीतल के बड़े बड़े मोती ही दे रखे हैं, पीतल के मोती आओगे बड़े बड़े, बीच में एक एक रेड कलर का स्टोन सा मोती ये दे रखा है। या चीज आओगी धागा में, मतलब इसकी धागा में सिलाई आओगी। इसने भी पाणी ते बचा के रखियो बे, पाणी ते जितनी दूर रखोगे नी उतनी आप, मतलब उतनी आप धोरे ज्यादा दिन रहेगी या चीज, बढ़िया रहेगी, न्यू की न्यू शाइनिंग रहेगी इसमें। इसका रेट भी रहेगा 180 रुपये, शिपिंग अलग तै। इब आप 50 रुपये शिपिंग दे के चाहे सारी चीज मंगवा सको हो, तो 180 की या पड़ेगी। आगे आएगी माला, ये माला रहेगी, मतलब कि सिंगल लेयर आओगी या एक एक लड़ी है, कईयां में तीन तीन भी आओ या एक लड़ी लेकर आए हाँ। ये जुकर अपनी दादी नानी पहरया करदी दामणां पे पहला, उस टाइप की है। दामण पे भी चालेगी, सूट सलवार क्यां पे चला लो इन चीजां ने। आजकल खूब रिवाज हो रहा है, सारी चीज पहलड़ी चल पड़ी। सूट भी कई न्यू कह दिया जाल जटी फिर चल पड़या, तो जाल जट बहुत पहला चल्या था, दोबारा आ गया उसका रिवाज। और ईब ये चीज भी बहुत पहला चली थी, दोबारा खूब ट्रेंड में है। मतलब छोटे बालकां ने दामण दूमण पहराओ तो उनने भी पहरा है या, और बड़ी लेडीज भी ब्याह शादी में पीलिया में कुकरे भी पहर के जा सके इस चीज ने। कोई भी फंक्शन हो, किसी भी चीज पे, दामन पे भी, सलवार कमीज पे भी, हर एक चीज पे चलेगी। इसका रेट तो रहेगा 220 रुपये। सिंगल लेयर आली है या, एक ए लड़ी है। और इसमें ज्यूकर ये पीतल के मोती दे रखे हैं गोल्डन कलर के, मीडियम साइज के आओगे, मतलब कि मीडियम साइज, ना छोटा ना बड़ा। और बीच में एक रेड कलर का मोती सा आओगा, यो डिजाइन रहेगा। एक इसमें बड़ी आओगी, एक तो मतलब कि यो डिजाइन है इसका। और अगली इसमें देखो एक या है, डिजाइन सेम है, उसमें मोतियां का फर्क आ जाएगा, मोती बड़े आ जाएंगे। ये देखो मोतियां का फर्क है, ये बड़े मोती है, उसमें छोटे मोती है, बाकी चीज सेम है एक सी। ये है, खुद देख लियो, यो फर्क है इसमें, मोतियां का फर्क है इसमें। देखो ये पीतल के मोती दे रखे हैं गोल्डन कलर के, बड़ा साइज आ जाएगा, उसमें मीडियम साइज है, यो आ जाएगा बड़ा साइज इसका। बाकी न्यू की न्यू चीज आओगी सेम, पीतल का एक एक मोती है, गेल्यां एक रेड कलर का स्टोन सा मोती सा दे रखा है, यो डिजाइन आओगा। मतलब कि एक माला पैर दे गला भरया भरया सा हो जाएगा, और तो पैरण की जरूरत ए कोनी आपने। ये देखो इस टाइप की चीज आओगी, ये देखो इस टाइप की चीज आओगी, जमा प्यारा लागेगा, सुथरी चीज है, नकली की कोई कह नहीं सकता, देख के जणू सोना का है, इस टाइप की लागे है। और वजन भी ठीक है इनमें, मतलब न्यू नहीं जमा लाइट वेट है, एक तो लाइट वेट न्यू हाथ लांदे बेरा पट जे नकली की है, वजन भी ठीक है इनमें। तो इसका रेट रहेगा 250 रुपये, और जो थोड़े से मीडियम साइज के मोती हैं उसका रेट रहेगा 220 रुपये। शिपिंग आपने 50 देनी पड़ेगी 1 किलो तक की। और लास्ट में एक है या गलसरी इस टाइप की है, ये वाली। आजकल सोना की खूब बनवावे इनने, इस टाइप की गलसरी आओगी। देखो पूरी में यो पीतल के मोतियां का काम हो रहा है गोल्डन कलर के, पूरी में यो काम आओगा। जो मैं शुरू में दिखाई थी उनमें तो नीचे को रेड वो धागा सा लगा रखा है, ऊपर मोती। इसमें देखियो आगे पीछे सारे मोतियां का काम है गोल्डन कलर में, एक नंबर की लागेगी। और बीच में देख शाइनिंग सी आवे भी है, ज्यूकर मटर माला में होया करे मणिये से, उस टाइप के तीन मणिये आओगे। बाकी छोटे छोटे मोती दे रखे पीतल के गोल्डन कलर में। या चीज आओगी जमा एक नंबर की लुक दिया करे, चिपी चिपी होया करे गला के पैरे जद चिपी चिपी सुथरी लाग्या करे है। ये देखो इस टाइप के, इस टाइप ते पैरया करे आप इसने, किसे भी फंक्शन में पैर सको, ब्याह शादी में, कड़े आणा जाणा हो, गाम गमीणा, मतलब खाली गला हो, खाली गला ते या पैर लियो, एक नंबर की बढ़िया लागेगी, जमा गला इसा बढ़िया लागेगा, सुरती में चार चांद लगा दे, इसी चीज है ये सारी, किसी ए पैर लियो, सारी एक नंबर की बढ़िया लागेगी। तो इसका रेट भी रहेगा 250 रुपये, शिपिंग आपने 50 अलग देणी पड़ेगी। और ये सारी चीज पाणी ते बचा कर राखणी है। शुरू में ही बताऊँ, कौन सी भी चीज पैरो, पहला उसने काढ के धर लियो, न्हा के फिर दोबारा पैर सको आप या चीज। तो देख लियो, रेट सबका अलग अलग है। 50 रुपये शिपिंग में 1 किलो तक का सारा सामान आ भी जाओगा। तो छोटा व्लॉग था, इनमें तो जो भी चीज पसंद आ, गंठी, गलसरी, माला, कोई भी, वो मंगवा सके है। करवा चौथ पे भी पैर लियो, आगे भी कोई ब्याह शादी हुई उसमें आप आराम ते पैर सको हो। और ये सारी इसी चीज है, दादा लिए पोता बरते, इस टाइप की या कहावत भी है, मतलब कि ठाई धरी चीज है, कदे तक कदे तक बरत लियो, नहीं इसी चीज है ये। तो देख लियो, पसंद आ उसका स्क्रीनशॉट लेके मैसेज कर दियो। छोटा व्लॉग था, वीडियो पसंद आ लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। राम राम जी।